इसी तरियां सोवै जणू इसा का घर सै। भाई, मैं तो अपना घर मान के आड़े सोऊं सूं और तू कदे झाड़ू। सो जा ताऊ, सो जा, मैं के कहूँ सूं? ले, मैं तो आड़े आड़े का काढ़ ले जांगी। ए बेबे, चाहे इस आगे खास ले अर चाहे पाद ले, इसका तो कुछ भी असर नहीं पड़ता। देखिए के इसका घर कोन्या, कती इसी तरियां पां पसारे सोवै, जणू इसा का घर सै। आए बाल किसके रहे, चील किसके रहे, अपने घरां सोवै, सुथरा लागे। इसने तो ना तो वो खसमड़ा कुछ कहता, ना मेरी सासू कुछ कहती। मन्ने तो बे कती अच्छा काम नहीं लागता। दूसरा मर्द माणस होया करे, ले भाई काम है, बूझ के नै बड्डी लुगाई तै या आदमी तै, अर चल्या जा बाहर का बाहर। इसको तो न्यू ए कोन्या, मेरा तो सुसरा कोन्या, यो दूसरा सुसरा बन रहा है, बिना ए होया। मन्ने तो ये काम अच्छे नहीं लागे कती भी। अरे चसकता भी होता है। ए बेबे, देखी इसा भुंडा मेरा आड़े लिकड़ रहा है। जमा 2 मिनट उठण का नहीं गाम तै। आगी माँ। आगी बेटी। रुक जा, एक बात बूझणी थी तेरे तै। दो बूझ बेटी। छोह म तै ना आ जाएगी? ऐसी के बात सै, के उलाहने की तो ना सै? उलाहने की तो कोन्या माँ, वाए बात हो जाएगी, बिला छोटी मुंह और बड्डी बात, ज्यां तै डर लागे माँ, कदे कुछ कह ना दे दो मारे, अक तू ए स्याणी होगी। हाँ बेटी, तू मन्ने तो न्यू ना लागती किसी गलती कर देगी, कि तेरे मारण की जरूरत पड़ेगी, के अनजान तो तू सै नहीं। अनजान ना माँ, एक बात बता, अपने घर में का पोछा झाड़ू तो माणस करते होंगे। यो ताऊ इसी तरियां लोट ज्या है, ना पोछा लागता, ना झाड़ू लागती। अर वा बात सै फेर ऊँ भी न्यू खुणसावे है, लोटण ना देती। क्यों पर माँ, इसका घर कोन्या, बालक कोन्या, चिलक कोन्या, दिन तै पहले यो आड़ै आ ज्या, के अच्छी बात सै? आए, ये बात मेरे जचत ना थी, तू इतनी छोटी सोच कर लेगी। सूरज ने ओबसे ने राखण लग गया, रख्या था यो, ठीक है। अरे भी का जी ना लागता, मैं फिर खेत के लोग मैं कितना बाहर भीतर जानती, जब इधर छोड़ जाती, मैंने कहती, "म्हारे घरां खिला ले।" इन तो इसी आदत पड़ गई जीजी, जब तो यो म्हारा रहवा ही है। एक बात बता माँ, मेरे जेठ का और सूरज का इसका के वो, कितना बिच्चा है इनमें? ये जो मैंने साथ के होता जब भी? ना तो सूरज का जी लागता, वो तो अपने बाप बराबर मानना इसने। और जीजी ना ही का जी लागता, इनके घरां काम हो जाए ना, और तो कई बार फोन आ लेंगे, कई बार बुलावे आ लेंगे ना, जब जागा, और ना तो जीजी देखी इसका तो आड़े जी लाग है, और इसने मत खुणस्या। माँ, इसा के जी हो गया, अक अपने घरां जावे कोन्या? मान ले पहले मैं ना आई थी तो बात दूसरी थी, और वा बात सै तू क्यां तै कहेगी? तन्ने तेरे बेटे ने बोल बतलाण ने चाहे मिल जा सै, टाइम पास हो जा सै। माँ न्यू देख, बहू आए पीछे बहुत फर्क होया करे। म्हारे को दूसरा कमरा नी, अक उसमें हम इसने बैठा देंगे। अच्छा ना लाग्या करे, मार दे, मन्ने तो यो अच्छा लाग्या नी न्यू। तेरी ये ऊपर बात राख दी, गलत लखाव है, तेरे ते गलत बोल्या हो तो वा बता दे, मैं सुना दूंगी, दीदी घर ते भी काढ़ दूंगी। माँ, अपने आपे में कमी हो, जब मैं कुछ नहीं कहती तो अगला के कहेगा, न्यू तो सौ का सौ है, पर माँ मेरे ये पसंद कोन्या, ठीक सै। दे बेबे, इस बात ने मैं तने कती नहीं न्यू कहूँ ठीक सै। फिर आ चल्या जाओ, मैं आ चल्या जाओ, मैं नाटती कोन्या, पर के 24 घंटा आड़े खुट्टा गड्डा रहा के? तेरा सुसरा होता, वो भी तो खुट्टा गड्डा रहे, यो रह गया था, के जुल्म हो गया? माँ। एक दो टाइम की चाय पी ले, रोटी तो अपने घरां खा सही। अपने तो अपने हो सै, ठीक सै ना, आध्यान रोटी भी आड़े खावे सै। अपने तो सब नै ओटने पड़या करे, राजी तो ओट ले चाहे बेराजी, पर दूसरा न्यू ना ओट्या करे। इतनी छोटी सोच मत करे तू। मेरी तो ताते पानी तो घर नहीं जळ्या करते, फालतू ना बोला, मैं ना इतनी अच्छी लगी तेरी बात। हाँ, तन्ने क्यों अच्छी लागेगी? इब भीतर जाकर ने गपा गप बात करेगी, अपना सही टाइम पास होगा। वा बात सै मन्ने चाह क पाणी साबत दिन टाइम नहीं लागता। 4 बजे की रोटी भी आड़े खावे है। आगले घर के भी न्यू ना शर्माते, तू रोज क्यों जा सै? के बेरा कह सै के ना कहते, मन्ने तो अच्छा काम लाग्या नी। ओ है माणस हो, आ जा दो घड़ी। वो चाल ज्या है घर ते, पर यो तो 24 घंटे कती मैं नी को खुट्टा गड़ गया आड़े। आए यो तो आड़े बैठ्या सै। अरे वा बात सै, जिब मेरा आदमी है, इसने देख कर राजी कोन्या। अर तो चाहे मैं किम में भी पैतरे अजमाऊं, इसने ना आड़े तो भजा के मानूंगी। एक कर ले जो कुछ करना है। हाँ, करूँ सूं ताऊ, काम तो अपना करूँगी, के टाल सै? अब मैं के कहूँ अपना? ताऊ हटिए, धोऊं हूँ। ये आड़े भी नहीं था धोणा के, मत ना देवे। ईब तो बाहर जाएगा। ताऊ हटिए, धोऊं सूं। ले, बड़े। ना, क्या न जा है। ताऊ हट ले, हट ले, हट ले, ताऊ हट ले। देख्या मेरा दिमाग, मन्ने बुराई ली ना और घर तै बाहर काढ दिया। यो दिमाग में है, यो दिमाग का टैलेंट बोल्या जाया करे, अर इतना भरया है मेरे में, बहुत घणा। गया ना बाहर, इब आ लिए उल्टा। अर वा बात सै, सूरज ने न्यू कही थी, क्यूकर तावैगी, न्यू तै कदे की बैठ्या उठी सै, कदे बुराई ना मिल जा। मैं क्यां नै बुराई लेण द्यूं थी, इतना तो दिमाग सै मेरे में। छुट्या पेंडा 24 घंटे आड़ै रहवै था। होक्का अर पाणी, बता के म्हारा तमाखू ना लागता, पाणी ना लागता। हाँ, यो तो फेर आ गया। आए। ये कत कत ये शर्म कोन्या। हैं? धो लिया ताऊ। तो बैठ जा। हैं? बैठ जा ताऊ। आ, यो तो छक ठाडा बेशरम आदमी है। मन्ने के बेरा था कि मेरी बाट में बाहर खड़्या सै। अबे इसने ताऊं तो ताऊं, क्यूकर ताऊं? हे भगवान, इसने तो चाले रोप दिए। कुछ ना। ले, और के मैं सोचूंगी, के करूं मैं इसका? पजामा खराब कर दिया तूने, ले, काढ दिए ना, धो दिए लत्ता ने। क्यों ताऊ? के मेरी बेबे ना धो देगी? अपना घर मान्या सै इसने। फिर अपना मान रहा है तै लत्ते चावल और खाणा पीणा तो अपने घर में ही हो सै। जा ना यार। तेरा फर्क आ रहा तो दूसरी बात है, मेरे तो कोई फर्क नहीं आ रहा। ना ताऊ, फर्क कुछ ना आ रहा, पर वा बात सै, नहाया, दूसरे लत्ते बदल्या, रोटी खाया, मेरी बेबे हलवा बना रही होगी, तेरे ताई चूरमा बना रही होगी, हैं? सारी हाण ना खा उनका तो। सारी हाण ना तो म्हारा खा है, उनका कित खा सै? उनका तो तू आ बात सै, दो दाणे भी ना चाब कानता। ए, ताऊ जा, होक्का तो फेर पी लिया के। यो ना सरके बेबे, वो तो भूंडा खसमाना हो गया इसका तो। ले बे, भैंस्यां नै बांध द्यूं। आए देख ना किसा बैठा बैठा सोवै सै। इसका खाट ना खटोली, इसके घर का जा रहा ऊँट मटिल्ला। इसने कती शर्म नहीं आती। आए मैं के करूँ ए? ओ ताऊ। हाँ। नींद आ रही सै तै घरां जा, खाट घाल कर ऊपर पंखा चला कर सोइए सुथरी तरियां, आड़े दुखी हो रहा। ए मन्ने तो आड़े आवे नींद बढ़िया। ताऊ आड़े के जड़ गड़ रही सै, आड़े कुर्सी पे दुखी होवेगा। हाँ, बेरा के है। सूरज स्यामी पड़ा सै। आड़े सूरज के घर में गड़न लाग रहा। फेर ताऊ दाएं बाएं घाल ले खाट और पंखा चला ले, सुथरी तरियां सो जाइए। मन्ने सोण दे। हाँ, ये तो मानना ही ना। ताऊ, मेरी बेबे फेटी थी, न्यू कही थी, अपने जेठ ने घाल दिया, हलवा बना रख्या सै, ताता पाणी कर रख्या, नहा कर सो जाएगा खा के हलवा। ये तो ये हलवा बना दे मेरे ते लिए। क्यों ताऊ, के ब्याह के ना ले रहा? जो कहेगा वो हाजिर सै, उस जैसी के लुगाई पावे सै? मैं कुछ भी कह लूं, मेरे कहे ते करते ही नहीं वे। ताऊ देख, ये एक की दो तो बात ला मत ना। आड़े जी लग गए इस दम में। बात तो तेरी जब मानेंगे जब तू घर में डटेगा, घर में तो तू डटता नहीं, आड़े रहे तो बात को के मैं भीत मांगन देंगी? तन्ने जो कुछ करना कर ले, मन्ने सोण दे। हाय, यो तो बेबे कति छक ठाडा बेशरम है, कति नहीं मानना है। पर वा बात सै, मैं भी इसकी कुछ न कुछ लागू हूँ। आड़े तो नहीं ठा दिया तो मेरा नाम भी रेखा नहीं। देख तू तमाशा, तू ये आ जाऊँ ना तो पाछे ही बांधूंगी मैं। यो भी के याद रखेगा, किस तै पाला पड़ा था, तावली डेग्या ने। आड़े इसी तरियां जड़ गड़ रही सै, जणू आड़े ब्याह रख्या सै। ओ म्हारा धरती नाम कराओगा यो, डिगले। ओ ताऊ। के बात होगी? उठ ले, आड़े मैं अपनी काटड़ी बांधूंगी। ए आड़े बांध दे, इस खूंटे का बांध दे, न्यून बांध दे, वो खूंटे का पल्ले का। ताऊ आड़े बंध्या करे म्हारी, ना तो बुरा मान जाएगी। इब लाइट आ जाएगी, पंखे। गाड़ी भी सोगी थारी अर मैं भी सो जाऊंगा। ओ ताऊ, जिब न्यू कह दी ना, आड़े तो है ना म्हारी काटड़ी बंधेगी अर सांझ नै तो चुंगे भी ना गी, इतनी ठाडी बुरा मान जाएगी। बड़ी न्यू कर लूंगा कसी और। ओ ताऊ, आड़े बंधेगी। आड़े बांध दे। आ, यो तो कती जाण का नाम ना लेता, बहुत भूंडा। ताऊ, इब तो म्हारी भैंस भी आवेंगी। इसका तो कलीली बहुत हो रही सै। तोड़ दे जब ताऊ, बैठा बैठा ही यो भी काम ना कर सकता के? ताऊ, उठ ले, अरे तो म्हारी भैंस आवेगी। भगवान, ये तो कती ना। मजाक राजी है के? ओ ताऊ, तू उठ ले वैसे, ना तो मैं भैंस ही खोल दूंगी, खड़ा हो ले। ले, ये बांध दे। आए, मैं तो ठाडी बेशरम, यो मेरे ते भी ठाडा बेशरम। यो कोन्या डगे, कितना ही अंगा ला ले, पर डगेगा तो मैं भी छोड़ूंगी, असली सूं मैं भी। तो भाई, अच्छे क्यों बना रहा है ये भाई? डांगर ढोआ का काम है, लग के जाए इतने। अरे, के कर रहा सै? अरे, कुछ ना कर रहा। कुछ ना कर रहा। बैठा था। क्यों, अनाज ते उसते तूड़े निमट गया मेरे ख्याल में। ना, इब गेहूं आधा निमट्या हूँ, तूड़े ते रह रहा है, बबनो वाना। कह रहा कि मशीन आले ते नवा तो गेर दूंगा भाई, के तकाजा मान रहा सै। भाई, ते फोन ना फोन लग गए। हाँ। घरां बैठे बैठे ऑर्डर मारे हैं। अरे, चार ठेली तूड़ा गेर दिए बना के। सारा मजदूर। हाँ। तो निमट गया? निमट गया। मैं ते ले, ये ले हुक्का। मैं तो आऊँ घण करीब, तू पांता है कोई ना। अब मेरा इस घर बिना जी नहीं लगता मेरा। फिर इसी के बात कर रहा मेरे यार, पांता कोन्या। मैं तो याड़े रहूं तो तकरीबन तेरा ही कन्ना ना बैठता। बेरा रे भाई, मैं तो जब आऊँ, जब पांता है ना। अरे इसी बात मत करे, तेरा ही घर सै मेरे यार। न्यू बता, तेरे बिना मेरा के सै? सब कुछ तू है, दोस्त है मेरा, बड़ा भाई तू है, हैं? हाँ, मन्ने तो तू खिला रख्या सै तू। तने मैं खिला रख्या, छोटा हा अर दोस्त की ढाला तेरी गेला खेल लिया करता। इसी बात ना करया कर। नो, हाँ। देख, बावली बात। बालक आए पाछे थोड़ा हा, मेरा भी अब जी घट लग गया है। बालक का आए पीछे थोड़ा खास के बढ़ जाया कर, वैसे बालक हो जा बड़े। और खास कर तो वो आता है कोई नहीं, हाँ? हाँ, बात चुपचाप पड़ा है। वो खासण की आदत सै। आदत बना ले। खासण की आदत सै ना मेरी। हाँ, जो खासू तो जब ने। बढ़ जाया करूँ, बाकी तेरा है घर सै भाई, इसी बात मत कर। ठीक सै। हैं? बीच में क्या आवाज और टेक ले आगे। बेरा ना भरया तो था। के बात हुई, सल गया कोन्या? हाँ, सीली कर रहा, क्यों ही ठेकरी? सीली करी थी, वो ताता था पहले। ठीक सै, फिर भर लइए, धर दे। ना भर लिया हूँ। अरे गाम में क्यों जास बारने? यो ही बावला ही रह गया म्हारा। एक किताब में बड़ा रही है सारी हाण, ठीक सै ना? घर में के पढ़ा हूँ, जब पढ़ लियो सूं, के बात होगी? फिर घर में भी देख लिया कर, के चाल रहा है अर के ना। ये किताबें खाण ने दे देंगी के? के चाल रहा है घर में? ना तन्ने के बेरा है, तन्ने तो ठीक लागेगा, जब है ना समाज में भूंड खंड लेगी, जब बेरा लागेगा। क्या की भूंड खंड की? क्यों मेरे पाछे लाग रही सै? तू न्यू बता, यो दलबीर आण लाग रहा, क्या अच्छी बात सै? तू ना हो जिब भी आवे, तू होते होता आ जा तो कोई दिक्कत ना है। 24 घंटे का आड़े खसमाना इसका। आ जा है, हुक्का पी जा है, चल्या जा है। न्यू ना आता जाता, तड़के आवे, रात हो जा सै। मैं पोछा मारण की ना, झाड़ू देण की ना, उड़े लोट्या रहेगा और रोटी भी आड़े खावे। मैं काम करूँ कि ना करूँ, किसे ने नटाए जा। भाई, कद्दे तो आवे है, ठीक है, इब के यो पहला ही तो आवे है। फिर इब तै न्यू समझ ले, अक भाई तू बालक चिलका आला हो रहा सै। और एक और बात, खस के भी ना आता यो तै, उए बड़ जा सीधा, घर के माणस ने तै न्यू कहा करे लाख ओटे, पर बाहर का ना ओट्या करे न्यू, ठीक सै ना? या बात तक की गलती सै, खास के ना आंता। ते फिर तेरी माँ ते भी कही थी, वा भी न्यू बोली ना, यो तो कदे का आया करे, सूरज का दोस्त सै, या है वा, 70 बात सुनाई। पर है ना, दीवारां के भी कान हो सै। तू चाहवै के सै? मैं न्यू चाहूँ अक भाई यो आवे तो लिमट के आवे, ना तो कती नहीं आवे। बैठक हो तो उसमें बैठ जा, हुक्का पाणी पी जा, म्हारे तो दो तो कमरे सै। देख भाई, मेरे पे तो कही नहीं जा, तन्ने जो कुछ करना हो कर ले, ठीक है? या चुपचाप आणी तो मन्ने भी की अच्छी ना लागती बात, मन्ने भी कई बार कह ली, समझा लिया, मैं कहा भाई खास के बड़या कर, खास के आया कर। बिला ना कही जा, कही क्यों ना जा, के मुंह में जबान कोन्या? जायज बात कित तै कहवा ले। मेरे पे नहीं कही जाई तै, ठीक है, मेरे तो बड्डे भाई बराबर। अच्छा, तेरा तो बड्डा भाई बराबर सै, अर दुनिया मुंह जोड़ेगी, वा कुछ बात कोन्या। हैं, अच्छा ना लाग्या करे न्यू। जब तक तेरी माँ बड्डी थी, कोई बात ना। अर इब वा बात सै, के बेरा दुनिया के बेरा के के कहेगी, मेरे तै ना उठे ये बात, ठीक सै। जब कह दी ना तेरे ते, तन्ने जो कुछ अच्छा लगता अपना कर ले भाई, मेरे पे ना कही जा। मैं काल नै वा बात सै, इसने कहूंगी के मैं, अर फिर न्यू मत कह दियो, के करया तन्ने। के मैं कहूंगा तै, ठीक है। मन्ने कुछ मत कह दियो, किते फिर कह। ताऊ सै कोन्या आड़े, कह दिया कर। ये तो सारे पुराणे हो लिए, ठीक सै ना? वा बात है, सारे सब किमे कह लिया मन्ने तो। ठीक सै, मैं ही देखूंगी कि यो क्यूकर आवेगा आड़े। मन्ने ही करना पड़ेगा किमे न किमे। ए बेबे, यो तै कत्ती, कुछ ना होया ताऊ। यो तो बेबे कत्ती बेशर्मां का बेशरम सै। चाहे घाम हो, चाहे आंधी हो, चाहे मींह हो, म्हारा ही घर पावै सै इसने। आज तो इसका इसा राह बांधूंगी, अक यो क्यां नै कदे म्हारै आ लेगा। अरे रापड़ा क्यां लिया है? ताऊ दिखता कोन्या के? क्या करेगी? हैं? सूरज न्यू कह के गया था, अक आड़े कै टुकड़ी बिछवा देंगे, इन्हें पाड़ दिए। फिर आड़े तै शुरुआत करेगी? हाँ, आड़े तै करूंगी ताऊ। न्यू ही कर ले, चल ले कर ले। ना, न्यून तै क्यों करूं? आड़े तै ये पाट रही है ताऊ, जा तै। न्यून बैठ जाऊंगा, आड़े पाड़ ले। आए, यो तो आगे नै सरका के बैठ गया, तो जुल्म माणस है। आड़े तै पाड़ना ताऊ। मैं न्यून हो जाऊंगा और थोड़ा। आए, यो तो लिकड़ै ए कोन्या इस घर तै। के करूं? बेशरम तो मैं भी हूं, पर मेरे तो ठाडा टकरा गया मन्ने तै। आड़े तै पाड़ूंगी ताऊ। ए, न्यू कह दे नै, म्हारे घर तै जांदा रह तू। ओहो। मन्ने कई दिन हो गए। आया सांस में सांस। हैं? आज बताऊं, न्यू तो अच्छा तो लागता कोन्या रहूं, तो वा बात सै मन्ने के सेध है, तेरा और मेरी। सुणे, मैं तो अपना घर मान के आऊं सूं थारै, अर थारे काम में कुछ सहारे लाऊं सूं, हैं? ताऊ देख, बड्डा माणस सै, कहणा तो मैं चाहती नी, फेर भी कहूं सूं, समाज की सोच नै देख के चाल्या करें, ठीक सै? के थारे घर कोन्या, न्यू बता दे, के 24 घंटे आड़े दिन अक रात अक दोफारी। न्यू, अक भाई, उसे नीत तै आऊं सूं मैं। ना, नीत तो तेरी बढ़िया, नेक नीति का माणस सै, मैं न्यू नी कहती, पर वा बात सै कि कोन्या अच्छा लागता। इतनी खणसाव नै, अर ते यो, या थारी कुर्सी रही, अर यो थारा बगड़, अर दल भी नहीं बड़या करता थारा। धन्यवाद ताऊ जी। हाँ। वो छोकरा नाच कूद। फिर तावळा तावळा जा ताऊ। छोकरा पाड़ इसने। फिर मेरा बगड़ क्यूकर पाड़ूं? बहाना तेरा बहाना। ना ताऊ, पाड़ूंगी। ताऊ नै बजा दे आड़े तै। पाड़ूंगी ताऊ, ठीक सै ना, उल्टी बात ना करया करै। ले तेरे आगे पाड़ूंगी, ले। पाड़ दे। बस, चुच्ची चंगता बालक ना हो। हे भगवान, यो रुक रुक के, सोच सोच के। हाँ, सोच सोच के। ओ ताऊ, तन्ने तो बहुत सुण्या सै। हाँ। जा। चला जाऊंगा। ए, देखूं सूं, कदे दोबारा ना आ जा, इसने मेरी गेल्या कई बार कर लिया। गया, इब अपनी सासू ने बताऊंगी, गया। अरे, बड़े दिन होण लाग गए, कटका ही नहीं देते। माँ, ले चा पी ले। अपनी ना लाई बेटी? ना माँ, मेरा जी ना करता। ए जी, ठीक सै ना। ले, तेरे पां दाब दूं। ये तो बड्डे आदमी नै बढ़िया रह सै। ए ना बेटी, रहण दे। क्यों माँ? जमा भगवान की दात हाथ पां वे बढ़िया सै, जब के मैं हारी बीमारी आवे, जब कह दूंगी दाब दिए। ए माँ, के हो गया? तेरी ये सेवा पाणी में है जो भी कुछ है। वा बात तो बढ़िया सै बेटी तेरी। आई। हाँ माँ। वो दलबीर दो दिन हो गए कती ना आंता। और कित जाया करता ना, बता के जाया करता। माँ, फिर के हो गया ना आया तै? कुछ काम होगा? ए बेबे, काम तो होगा, पर बता जांता, शांति सो जांती। चाह पाणी के टाइम पर घर में बोलण बतलाण नै इसा बेरा भी ना लागता, दिन को डाणी मां का जा सै। इब डला सी बैठी रहूं सूं। माँ, तन्नै न्यू बेरा है, आस पड़ोस में के बात चाल रही सै। मैं इसे कारण तन्नै न्यू कहा करूँ, माँ, बाहर भीतर जाया कर, अपणी सहेलियां में बैठा कर, किमे बेरा लागे। सब न्यू कहे कि यो इनके क्यों आया करता, क्यों आया करता? तन्नै न्यू बेरा मन्नै क्यूकर डगाया है, वो डगण का ना था। हाँ। ठीक है, मन्नै तो वो भजाया सै। अर के न्यू ए भाज गया, मेरा ही जी जाणै सै जुकर गया सै वो। भजा दिया तन्नै? और ए? अरे के कह दी तन्नै, किमे गाल दुपड़ तै ना दे दी, किमे तेरे तै गलत कह दिया था के उसने? माँ, मेरे तै गलत उसने कुछ नहीं कहा, जायज आदमी था। पर तू न्यू बता, न्यू आता माणस अच्छा ना लाग्या करे। अर तेरा बेटा ना हो जिब भी आवे, कौन सा मतलब होया? हैं? दुनिया के बेरा के के कहै, तू तो पाणी पैंडे जाती कोन्या, मैं जाऊं, मन्नै बेरा है बाहर के के बात चाल रही है। बाहर की सुणेगी ना, अर तो जिंदगी नहीं जीवेगी। बोला नीच पात्यां तै घणी डरेगी, किते कुएं में डूब मरेगी। दुनिया की नहीं सुण्या करते, समाज नहीं जीण दिया करता। अपने घर का सब बढ़िया होणा चाहिए। माँ, सब तो बढ़िया, पर तेरे सुसरे बराबर था। इतना सूधा आदमी है ना, ई पाने में तो सै नहीं। आजकल सूधे घा काढे सै, ठीक सै ना, किसे का ना बेरा अक किस टाइम के बदल जा। अर वा बात सै, घर के नै तो ओटे, बाहर के नै क्यों ओटे? अर 24 घंटे मान ले माणस आ जा, पर न्यू ना दिन क रात क चाह क पाणी सब कुछ। ए बेबे, बात सुण ले, मन्नै नी फालतू बोलती सुहांती, मन्नै अगला बज मत काढ, ठीक है? तू कल न किमे कह दूंगी, सुण दूंगी, मन मानना तू मन्नै घर तै काढण लाग जा। माँ, इसी मैं पागल वो भी घर का सदस्य हो रहा था। माँ, इसी मैं पागल कोन्या अक जो तन्नै कुछ भी कह दूंगी, मुंह मां वो ही कह दूंगी, पर मन्नै अच्छा ना लाग्या, ठीक सै ना? अर गया तो गया, बता उसका भी के माणस मरे जितना वो मान रही सै। ए बेबे, ये डाकण किसी दस सुणा के गई है। अर मेरे तो इसा याद आवे है, जमा जणु मेरा तो सब कुछ गया, कुणबा ए कोन्या, खत्म हो गया मेरे तो लिए। छोरा तो तड़का सांझ आवे घर में, अपने चल्या जा तड़के ड्यूटी पर। हे भगवान। आए सुदेश, आए तू नू कुकर बाहर बैठी सै, म्हारे बरगी बैठा है, जब तन्नू कहेगी, ए भुंडी लागो सो बाहर बैठी, भीतर घरां रह्या करो। अर आज तू आड़े एकली। के बात होगी? नू तो ना बैठे तू। आज तो मेरा भीतर जी ना लागता। के बात होगी? वो म्हारा दलबीर नहीं आया करता? हाँ, थारे बैठा रहा करता। ले जीजी, जमा घर के सा काम हो रहा था, घटी बधी, यो काम, वो काम, जो काम कह देती, वही भाज के कर देता। फिर जीजी, कई दिन हो गए, वो आंता कोन्या। हमारी तो के कुछ कह सुणी भी ना होई सै। फिर के बात होगी? जी नहीं लागता कत्ती। फिर के बात होगी? ना आंता, ना आण दे। बता, या भी कोई जी लागण की बात सै? वो तो मोह पड़ रहा तेरा उसमें। डांगरां मोह करेगी, उनमें हो जाएगा। न्यू बता। आए, माणस डांगरां का मोह एक सा हो सै, तू भी बावली ये बात। आए, घर का आदमी हो जब तो मोह भी सुदेश। बता, उसका भी के कर रही, उसका खुद का घर बार रहे अपना। ए, बेशक घर बार, घर क्यां नै कोई एतराज नहीं था उनक्यां नै। बेशक ना था, ठीक सै, तन्नै बेरा सारे गांव में थू थू हो जाए, नु आई 24 घंटे बड़्या रहे, किसे लोभ में बैठा सै यो। ठीक है। ठीक है बेरा। हाँ, न्यू तो के अच्छा ना लाग्या करे। सब नै बेरा हो सै भाई यो आदमी किसा है, उस आदमी में कोई फी नहीं काढ सकता। तो फिर के हो गया बेबे, कोन्या खटा करे दूसरा, घर के आदमी ना सुहानते ही तै, और वो तो बाहर का हो गया। ए बेबे, बेशक बाहर का था, मेरे तो भूल नहीं पड़ती, जमा इसी करड़ना सी लाग रही है। आपा सा भर गया मेरा। तू तो सदमे में चली गई के बेरा, ठीक है, सदमा लग गया तेरे तो उसके नाम का, खामखा का लाग रहा सै। अपना भगवान में ध्यान कर ले, हरे राम हरे कृष्णा जप्या कर इब, ठीक है, उसे में मोह हो जाएगा, क्यां में कर ले मोह तो। हाँ, या बात तो तू ठीक कह सै बेबे, वाही बात सै, ये बुढ़ापा आ गया, यो एक रटना सै। और उसका राजगुरु का ओड़ै चली जा कर, पणवासी ना सत्संग हो सै। अच्छा ही। और आई पणवासी हो सै ओड़ै। ले बेबे, छोड़ के और सामन हो दो घड़ी, और अपना बहू बेटा के लिए बतळा कर, न्यू बता, ये काम आओगे। जुकर बहू कह ना, न्यू करया करे। ठीक है। तन्ने तो रोटी खाणी सै, दो ही बुढ़ापा आ रहा सै बेबे, सेवा पाणी यही करेंगे सुदेश। या तो बात ठीक है बेबे। उन गेल उकड़ तुकड़ करेगी उसके चक्कर में, और खामखा थारा घर बिगड़ेगा। हाँ, या तो सही जीजी। हाँ। देखे, दूसरे पाने में सै ना एक न्यू पड़ोसी आया करता। हाँ। नाम तो मैं क्या न ल्यूं। जीजी, उनके मतलब भाणजे ने एतराज हो गया। हाँ। भाणजा ने गोली मार दी उनती। फिर बता। हैं, वो सांग होया जिसा ना हो सै। और नुए तो बात तू ठीक के रे, किसने एतराज हो जा, रिश्तेदारी में तो हो जा, बेरा पट्टे सै। यो म्हारी बहू ने हो गया बेबे। और ना ठीक करया बहू ने, कमल सै तेरी बहू। बहू तो मैं कुछ ना बोली, घणी ऊपरा तली कोन्या हुई, पर मेरा ही जी ना लागा था। समझदार बहू सै, जब तो घर तै हटवा दिया। ठीक है। बेबे, वाही बात सै, बाहर के आदमी का है ना, ठीक के ठीक सरकार, हाँ। बढ़िया हो है, यो अच्छा ना लगा, भुंडा लागे सै। वाही बात सै, घर के तो कुछ ना कहो, पर बाहर के जरूर टोका टाकी। बाहर के तो टोकै सै, तू तो बांधती ए कोन्या, आज बैठी फेटी सै बाहर। ए, जब ना तो सारे पड़ोस में हो रही सै। माणस माणस की दवाई हो सै। और? देख, मेरा टेंशन काट दी तने। हाँ, बस अपना राम के नाम लिया कर, या ए दवाई सै। ना खाट में क्यों घलेगी, बता। या भी कोई बात सै? ठीक है सै तू, सत्संग में जाया करूंगी। और? बुढ़ापे में यो आड़े भी काम आओगा, आगे भी काम आओगा। ए भाइया की सै बेबे, आज न्यू मानी बेबे, माणस माणस की दवाई हो सै। जमा बैठी बैठी के बेरा कित कित विचार जावे, कुएं में पड़ जा, न्यू कर दे, तेरी घर में ना चाली, तेरा न्यू हो गया, बालक ना मानते, तेरा के जीना है, ये विचार चल रहे थे मेरे। काट दे इन विचारां ना तो खामखा के सै। चोखा बेबे, ये आजा, बहू धोरै दो घूंट चा बना के पीऊंगी। ठीक सै, तू आंती ए कोनी, कदी घर आ जाया कर। ए, मैं तो बताऊं लाग रही रे, घर तै लिकड़िया ना करती, आज दिमाग खराब होई, मैं लिकड़ी थी। ठीक सै। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बचल्यां ने आशीर्वाद, म्हारे तै बड्ड्यां ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै, तुमने देख लिया होगा। भाई, वाही बात सै, पहली बात, आजकल किसे के जान का जमाना है नहीं। भाई, एक दिन सुहाओ आदमी, दो दिन सुहाओ, तीसरे दिन तो न्यू कहेंगे, "ओ भाई, थारा घर कोन्या।" पहले थी ये बात, भाई, दूसरे के घरां रोटी पानी भी खाना, उड़े रहना, उड़े सहना, और कोई कुछ नहीं कहा करता। इब वो जमाना घणे पीछे गया। इब तो भाई दो दिन के चले जाना, और किम किम बात है। तो एक दूसरे ने मतलब टोका टाकी करण लाग जा हैं। फिर घर आल्यां ने न्यू सोचा, भाई, इस बुराई तै बच लो। तो भाई, किसे का जाना ना, ढंग सिर का आना जाना करना चाहिए, नहीं तो न्यू धंग ताणे तै काट देंगे। और फिर सारी उम्र के बोल चले जावें भाई, धंग ताणे तै कोई काट दे घर तै, उस घरां दोबारा ताण का काम नहीं रहता। तो इसा करना चाहिए, जो प्यार भी रह जावे और बैठक भी रह जावे। सुहाता सुहाता बोल चाल रखना चाहिए, ना घणा किसे गेल्यां गढ़ करे, ना बैर करे। भाई, वाहे बात सै, प्यार करे तो भगवान तै करे, और उससे गेल्यां बोल बतला, हाथ जोड़ने हैं, कुछ मांगना, कुछ करना है कि टाइम पास करना तो भगवान के साथ कर लेंगे, तो उसका बेरा नहीं भाई, कितनी मतलब अच्छाई तै टाइम पास होवेगा। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम।